जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा है आप सब झन स्वस्थ और मस्त हो। संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से मैं भी स्वस्थ हूँ। तो आज के मोर नए ब्लॉग में आप सब झन के दिल से स्वागत है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन आज के थंबनेल ला देख के समझ ही चुके हो, आज के जो ब्लॉग है वो बहुत इंटरेस्टिंग होने वाला है। तो आज हमन पहली अभी घर जाबो, ओकर बाद फिर लिस्ट बनाबो कि मोला का का सामान के जरूरत है। आज वहाँ मार्केट से हम सामान लेके आबो और ओला कल बेचबो और कल बेच करके देखबो कि ओमे कितना इनकम होथे, का करथे, ओकर बाद ओमे कितना प्रॉफिट बनथे, ये सब चीज आप ला देखे ल मिलही। तो संगवारी हो, अगर मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, अगर मोर वीडियो ला लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो संगवारी हो। तो आज के ब्लॉग में बने रहो, बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है संगवारी हो। तो चलो पहली घर चलथन, ओकर बाद लिस्ट बनाथन, ओकर बाद फिर देखबो कतना के वो सामान ह बनही, ओकर बाद ओला बेच के देखबो कि ओमे प्रॉफिट कितना निकलथे। तो संगवारी हो, चलथन पहली घर, तो चलो फिर घर चलथन। तो संगवारी हो, मैं पूरा तैयार हो चुके हूँ नहा धो के, और अब सीधा सामान ले बर जाना है। थोड़ा समय हो चुके है और लगभग 5 बज चुके हैं। तो आज थोड़ा से और कुछ कुछ काम करत रहे हूँ संगवारी हो, तो अभी थोड़ा खाली हो हूँ। तो ये बिल वगैरह बन चुके हैं संगवारी हो, का का मोला सामान लेना है, का नी लेना है, और ये झोला भी मैं तैयार कर चुके हूँ। तो चलो सीधा दुकाने तरफ चलथन और आप मन ला कौन से दुकान से सामान लेथों तेला दिखाहूँ भी, और फिर वहाँ सामान लेथन, ओकर बाद फिर बताथन फिर आप मन ला कि कतना के मैं सामान लाहूँ और कतना बिल बनिस तेला। तो चलो संगवारी हो, सीधा दुकाने तरफ। तो संगवारी हो, जे दुकान से मैं सामान लेथों वो दुकान में मैं पहुँच चुके हूँ और आप देख सकते हो अम्बे ट्रेडर्स नाम लिखा है और ये थोड़ा से भीड़ है संगवारी हो, एक कन खाली होन दे, फिर आप मन ला दिखाहूँ यहाँ पर का का वेराइटी रखे है दाल के। तो ये देख सकते हो संगवारी हो, दाल के वेराइटी पूरा रखे है। यहाँ पर हर प्रकार के दाल, चना, बटरा, मसूर, झुरगा, काबली चना सब मिलही आप मन ला। ये पूरा दाल के वेराइटी है। और ये भैया जी हमर बिल काटथे और वो तरफ ये दुकान के ओनर है भैया जी हा, और ये हमर भैया जी हा सामान देथे। तो चलो पहली सामान ले लेथन, ओकर बाद फिर देखबो। तो फाइनली संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ और आप देख सकते हो गाड़ी के पीछे तरफ दो बोरी सामान ले हूँ और सामने तरफ आधा आधा बोरी करके तीन बोरी सामान ले हूँ। तो संगवारी हो, पैसा कम रथे ना, तो मैं इसने आधा आधा बोरी भी सामान ले आत हूँ। तो तीन बोरी आधा है और दो बोरी पूरा फुल है। तो चलो संगवारी हो, ये सामान ला फिर अंदर करथन, ओकर बाद फिर आप मन ला आगे के ला बताबो कि का है, कैसे, कतना के बनिस तेला। तो हमर घर के माटी ह अभी भी नहीं बने है संगवारी हो, मेन गेट ह, तो थोड़ा से सामान भितराए में दिक्कत होथे। तो चलो पहली सामान ला भितरा लेथन। तो संगवारी हो, सब सामान ला मैं घर में भितरा डरे हूँ। और ये कतना के बनिस, ये दो जगह ले अलग-अलग सामान ले रहे हूँ, तो दो ठक बिल हे दे, तो ये कतना के बनिस मैं हिसाब करके आप मन ला बतात हूँ संगवारी। तो संगवारी हो, पूरा टोटल जो भी सामान ला रहे हैं वो हा 6217 रुपया के है। तो इस प्रकार से सामान है संगवारी हो, ओला जो मैं ला हूँ, है ना, ओला पैकिंग वगैरह करथों, ओकर बाद फिर देखबो, कल जाबो मार्केट, मतलब गांव तरफ जाबो सामान बेचे बर, ओकर बाद वो कतना के बनही फिर आप मन ला बताहूँ। तो चलो संगवारी हो, पहली ओला पैकिंग करथों, ओकर बाद फिर आप मन ला दिखाहूँ। तो फाइनली संगवारी हो, गांव में पहुंच गेन और देखथन यहाँ पर कतना धंधा होही, का होही। और आज पूरा दिन भर के सामान वगैरह मैं बेच के आप मन ला बताहूँ कि कतना के प्रॉफिट बनही, का करही, कैसे होही। तो गांव में तो पहुंच गेन संगवारी हो, देखथन अभी माइक ला तो बजा दे हूँ और ग्राहक मन तो अभी नहीं निकले हैं। तो देखथन के झन ग्राहक आथे और कतना मोर सामान बिक जथे। तो चलो संगवारी हो, इंतजार करथन, फिर आप मन ला बताबो। 135 हो रही है। 185, 15 रुपया का दें? भगवान वाला। अब्बड़ तो पानी गिरा, तब खेत में चल दे। 5 रुपये को दिन तुमन दे दो। मोर कंपनी। अउ दू ठन बर्तन मांजे साबुन दे दे। तीन ठन दे देव, तान 5 रुपये बराबर हो जाए। तीन ठन दे दो, तान बराबर हो जाए। तो का कथे, 1 रुपया नहीं है। एला दे। नहीं है, एक दिन दे दूंगी, ये दीदी से 15 खुद का वो, ये दे दूंगी और ये चार। 1 रुपया थोड़ी मिलेगा। तो चलो संगवारी हो, चलथन ए जगह ले, होगे, पैसा नहीं मिलिस, उधारी होगे। चलो संगवारी हो, एकन होगे, चलथन ओ डहन देखबो, ओ तरफ। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच गया हूँ और ये दे नहा धो के तैयार हो चुके हूँ। और फाइनली संगवारी हो, मैं पूरा सामान ला उतार करके और जितना भी मैं सामान बेचे रहे हूँ, ओला पूरा हिसाब करके दे रखे हूँ। तो संगवारी हो, आज का है, अभी शादी के सीजन चलत है और दूसरा बात का है, अभी धान लुवई भी चलत है, तो एकर वजह से आज के जो बिजनेस है वो कम होइस हे एवरेज से, मान के चलो 20-25 परसेंट ही हो पाइस हे और उतना ज़्यादा तो नहीं बिकिस सामान हा। तो जितना मैं कल जो सामान ला रहे हूँ वो तो ले दे के 10 से 15 परसेंट बिकिस हे। और बाकी और घर में मोर बहुत सारा सामान रहिस हे, निरमा साबुन वगैरह पहले से और सामान रहिस हे। कल जो लाहूँ तो खाली दाल, चना बटरा, मसूर वगैरह हरे, लेकिन ओकर अलावा और निरमा, साबुन वगैरह ये सब चीज बहुत सारा सामान लगथे। तो पहले से मोर घर में और इसे एकदम खाली नहीं होन देंव मैं, हाँ। तो एवरेज अगर देखा जाए तो संगवारी हो, ये मैं आज के ही अगर बताऊं तो ये 3100 रुपया के सामान बेचे हों एदे। तो एमे अगर हम इनकम अगर निकालन तो संगवारी हो, आप मन ला थंबनेल में मैं बहुत ज़्यादा बता दे रहे हों, एकर लिए मैं माफ़ी चाहत हूँ। संगवारी हो, थंबनेल में जैसे मैं आप मन ला बहुत ज़्यादा बता दे रहे हों, तो उतना ज़्यादा नहीं होय संगवारी हो इनकम हा। अब कंपटीशन के ज़माना है, तो कंपटीशन के हिसाब से संगवारी हो बहुत कम होथे बिजनेस आज के डेट में। बहुत, कोई भी काम ऐसे नहीं है कि बहुत ज़्यादा इनकम हो जाए या ऐसे कुछ है नहीं है। बस एक कहा जाए कि रोजी रोटी चलत हे। तो 3100 रुपया के अगर हम एकर निकालन तो संगवारी हो 10% ही एमे मोर हरे, बाकी सब अभी वापस फिर से जाबे सामान लेबे, ये में वहीं चले जाथे। तो कहा जाए सीधा सीधा मोटा मोटा 300 से 350 रुपया के कमाई होथे। 3000 के अगर सामान बेचबे तो 300 से 350 रुपया। उहू डिपेंड करथे आपके ऊपर में कि आप कैसे सामान बेचथो, कौन से रेट में बेचथो, कैसे करथो। और मोर कन का है संगवारी हो, बंधे हुए ग्राहक है, तो कई झन जैसे आज एक झन के 155 रुपया के सामान होय तो 150 रुपया दिस, 5 रुपया रख लिस हुआ। एक झन के 205 रुपया के सामान होय तो 5 रुपया देबे नहीं करिस। हिसाब से संगवारी हो 5-10 छूट जथे, ओकर वजह से का है, अगर ज्यादा, अगर पूरा देखा जाए तो ज्यादा नहीं निकले संगवारी हो, मात्र 300 रुपया ही निकलिस होही। और ओकर अलावा पेट्रोल के खर्चा है, है ना, गाड़ी के मेंटेनेंस चार्ज अगर निकालबो तो बहुत कम हो जाथे, तो उतना ज्यादा नहीं निकले हमर काम में इनकम। हाँ, मात्र देखा जाए तो बस रोजी रोटी, पेट रोजी चलत है, वही बहुत है। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग आप मन ला अगर अच्छा लगिस होही तो मोर चैनल में अगर नए हो तो सब्सक्राइब कर दो, वीडियो अगर अच्छा लगत होही लाइक कर दो। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।